तो कैसे कुछ लोग मन दूसर ला गलत साबित करे बर अपन चरित्र ला नीचे गिरा देथे अउ ऐसा कुछ कर देथे जो उचित अथवा सराहनीय तो नहीं है। तो मैं कोन शख्स के बात करत हूँ, जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूँ तुम्हर खबरदार। पहली बात, ये वीडियो बनाए बर मोला किरण करण या फिर मया बिना रहे नहीं जाए फिल्म के तरफ से कोई पैसा वैसा नहीं मिले हवय, ना ही ओमन के तरफ से मोर ऊपर कोई दबाव डाले गए हवय ये वीडियो ला बनाए बर। बस मोर नजर एक चीज में पड़िस जो थोड़ा गलत लगिस मोला। अउ ये वीडियो ला बनाते समय मोला अंदर से डर लगत हे, घबराहट होथे, काबर कि ये वीडियो ला देखे कर बाद लोग मन के गुस्सा के सामना करना पड़ही मोला, अउ शायद गाली भी पड़ सकत हे। लेकिन जो भी समझदार नागरिक है वो मोर बात से बिल्कुल सहमत होही, ऐसे मोला लगथे। देखा, जो करण किरण वाला विवाद चलत हे अभी हमर छत्तीसगढ़ मा, ओकर ऊपर बहुत झन अपन राय देहत हे, अपन बात रखत हे, अपन ओपिनियन देहत हे। दोनों तरफ से लोग मन बोलत हे, करण किरण के पक्ष में भी अउ करण किरण के गलती ला बताते हुए भी, करण किरण के आलोचना करते हुए, ओमन ला समझाते हुए भी, ओमन ला गरियाते हुए भी। अउ मोला ये देख के अच्छा लगिस कि दोनों पक्ष के लोग मन सहजता से, समझदारी से बात करत हे। कमेंट में कोई भी गंदा गंदा गाली गलौज तो नहीं करत हे। भले ओमन कहत हे कि पूरा गलती करण किरण के है, दोनों भाई बहनी ला फिल्म बनाए से पहले सोचना चाहिए रहिस, अउ फिल्म मा दोनों भाई बहनी ला प्रेमी अउ प्रेमिका के रोल नहीं निभाना रहिस। अभी जब फिल्म बन गे, लोग मन के आलोचना पड़त हे, लोग मन के गाली वगैरह पड़त हे, तो फिर एमन काबर रोवत हे? लोग मन केवल एक दो वाक्य नहीं, बल्कि पूरा पैराग्राफ लिख के कमेंट करत हे। अउ हाँ, वो कमेंट मन ला देख के ऐसा नहीं लगे कि कोई फालतू कमेंट करिस हे, जबरदस्ती के नफरत फैलाए बर कमेंट करिस हे, बल्कि कोई समझदार इंसान सूझबूझ के साथ कमेंट करिस हे। अउ मोर कहना भी यही है कि गलती करण किरण के है, लेकिन ओमन के अलावा ये फिल्म के निर्देशक अउ करण किरण ला ये फिल्म में जो प्रेमी अउ प्रेमिका के किरदार देहिस ना, ओमन के भी गलती है। खैर, ये विषय के ऊपर मैं एक अलग वीडियो बनाया हूँ, लेकिन ये वीडियो मैं एकर लिए बनात हूँ काबर कि किरण करण के ऊपर दो, सिर्फ दो कमेंट मोला ऐसे दिखिस जो बहुत गलत लगिस। ये कमेंट में करण किरण दोनों भाई बहनी के तरफ इशारा करते हुए लिखल गइस हे कि ये दोनों अगर फिल्म बना लेही तो हमन जरूर देखबो। मतलब करण किरण ला आपस में ओ वाला वीडियो बना लेना चाहिए। देखा, कमेंट करे वाला शायद मजाक मजाक में, फ्लो फ्लो में लिखिस ऐसा, लेकिन ये गलत तो है। मोला पता है कि ये वीडियो ला देखे कर बाद शायद कुछ लोग मन बोलही कि तैं बिक गे हस, तैं ओमन के पक्ष लेहत हस। तो मैं अपन सफाई बर कहना चाहत हूँ कि मैं निष्पक्ष हूँ, सही ला सही अउ गलत ला गलत बताना चाहत हूँ, भले केकरो भी पक्ष में हो या विपक्ष में हो। अउ हाँ, ज्यादातर मैं अपन राय, ओपिनियन रखे बर बचथों। मैं नहीं देना चाहत हूँ यार अपन राय ज्यादातर। बस जो खबर है ओला बता दौं, ओकर बाद मोर काम खत्म। लेकिन जब ऐसे करथों तब लोग मन कहिथे कि तैं भी अपन ओपिनियन दे, खबर ला तो हमन कहीं से भी देख लेबो। खासकर कोई विवाद मामला में मैं अपन ओपिनियन रखे से एकर लिए परहेज करथों, काबर कि अगर एकर पक्ष में बोलहूँ तो विपक्ष वाला मन नाराज हो जाही, अगर विपक्ष में बात बोलहूँ तो पक्ष वाला मन नाराज हो जाही। खैर, मुद्दा में वापिस आथन, अउ आप मन भी एक बार गहराई से सोच के देखा कि कोनो भाई बहनी ला ऐसा कहना कि तुमन दोनों झन ला तो ओ वाला वीडियो बना लेना चाहिए, जोन वाला वीडियो जो कोई भी देखथे तो छुप के ही देखथे, अकेले ही देखथे। ऐसे कहना या कमेंट करना कितना सही है? कुछ लोग मन ऐसे कमेंट भी करिन हे कि फिल्म में ये दोनों भाई बहन के चुम्मा चाटी, रोमांस, शादी, सुहागरात, ये सब देखे बर मिलही, अउ शायद असल जिंदगी में भी देखे बर मिलही। लेकिन ऐसे कमेंट कटाक्ष करे बर, ताना मारते हुए करे गइस हे। ये कमेंट तो मोला उतना गलत नहीं लगिस, काबर कि ये फिल्म से संबंधित है और फिल्म में जो विवाद चलत है ओकर से ही संबंधित है। लेकिन करण किरण ला फिल्म या फिर कहें ओ वाला वीडियो बना लेना चाहिए, ऐसे कमेंट करना तो बिल्कुल गलत है मोर नजरिए से। ऐसे कमेंट नहीं करना चाहिए जी। देखा सगा मन, एमन फिल्म बनाथे, मया बिना रहे नहीं जाए। पब्लिकली जनता ला दिखाए बर, पब्लिक ला दिखाए बर पब्लिकली सिनेमा घरों मा रिलीज करथे। जोन फिल्म ला पूरा जनता देख सकत हे, ओ फिल्म मा दू भाई बहन प्रेमी अउ प्रेमिका के रोल निभाइन हे, जो कि बेशक बहुत गलत है। प्रेमी प्रेमिका के बीच में बहुत कुछ होथे, अउ ये चीज ला जब जनता देखही कि दू भाई बहनी प्रेमी अउ प्रेमिका के रोल निभाइन हे, तो समाज ला का प्रभाव पड़ही? लेकिन तनी सा थोड़ा समय बर ये बात ला थोड़ा साइड में रख देथन। फिल्म में रोमांस है कि नहीं है, मोला नहीं पता, काबर कि मैं नहीं देखे हूँ अभी तक ये फिल्म ला। लेकिन फिल्मों में जो रोमांस सीन होथे, किसिंग सीन होथे, ओला VFX, CGI, editing, camera trick वगैरह के मदद से बनाए जाथे। अउ जहाँ कलाकार मन के आपसी सहमति रथे, वहाँ ये सब किसिंग वगैरह असल में करा के शूट किया जाथे। लेकिन जोन फिल्म सिनेमा घरों में रिलीज हो गिस पब्लिक बर, अउ वो फिल्म के कलाकार मन के ऊपर इल्जाम लगाए गइस कि वो दोनों सगे भाई बहनी हैं, अउ ये फिल्म में प्रेमी अउ प्रेमिका के किरदार निभाइन हे। दोनों भाई बहनी फिल्म में रोमांस करते हुए नजर आही, ऐसे इल्जाम लगिस। तो एकर लिए वो दोनों भाई बहनी कलाकार मन ला कहना कि तुमन फिल्म बना लेवा, ऐसे कहना बिल्कुल गलत है। जोन भी ये वीडियो ला देखत हा, ओमन ला मैं आखिरी मा कहना चाहत हूँ कि अगर मैं कुछ भी ऐसा बोल परें जो गलत लगिस अउ आप मन के भावना ला ठेस पहुँचाइस, तो मैं माफी चाहत हूँ। हो सकी तो मोला माफ करहू, मोर गलती जरूर बताहू। का आप मन मोर बात से सहमत हो या नहीं हो? अउ साथ ही आप मन के का कहना ये मुद्दा मा, अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब भी करते जाओ, ताकि छॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया अउ छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुँचते रहे। त मैं हूँ तुम्हर खबरदार। जय जोहार।